मम्मी मम्मी सुन ना गे, मम्मी मम्मी सुन ने, सुन ने। की रे, खाली मम्मी मम्मी कहै छै, कुछ देखी के ना छै की? कुछ देखले छियै तबे ने तोरा कहि रहल छियौ। की देखले जल्दी बोल ने। मम्मी, उ अंगनो में हमे देखले छियै एगो छोड़वा के दूध खैते। हाँ, की भए गेलै? कोनो बड़का बात भए गेलै की? तहूँ दूध खैबा? हाँ मम्मी, हमरो जियो से पानी गिर गेलै, हमहूँ दूध खैबै। मम्मी, हमरो दूध आनी ने दे। अच्छा ठीक छौ, आबै बापो के, हम तो सब्जी बनाइ छियौ। दूध खाय मिली ते ने कते मजा आइते। की ले रे यहाँ बैठलो छे? की करियो तबे, खड़ा रहियो। की रे, चेहराम तो 12 बजे छो, हैं? आ बोलै छी एकदम पहलवान वाला भाषा रे, हैं? तो बोलते छो ना त हमे कोन ची करियो? जो जना बोल रहा बोल, वैसे हमरा नहीं। नहीं नहीं पप्पा, हमे ई कहै छियो, आइ तक हमरा त दूध दही खिलेले छो जे हम पहलवान बनबै। ई कोन चीज बोलै छै तोरे, हैं? आइ तक बिना खिलैले है तो एते तक भए गेलै, हैं? भूखले रहै छै सब दिन, नहीं खिलबै छियो तोरा कुछ हमे, हैं? चिलर मारा कहीं के। ठीके कहै छौ, आज दूध दही खिलै छियौ, सुन छियै गाछी छोड़बा। ओ मतलब हम तोर सबके समझ रहल छियै, सब समझ आ रहल छै कि तोर सबके की मतलब छै। तो सब चाहे छै कि एगो गैया या भैंसिया किनी कानी ले, हैं? पैसा की पेड़ पर उगै छै, गैया भैंसिया किनी कानी लेबै जे तो सब दूध दही खेबै, हैं? कमबै में यहाँ की टेर लागै छै उ तऽ हमे ने जानै छियै। छोड़ो, हमे कथी बोलबो करलियै दूध खा ले। जतनो कमाबै छौ वही थोड़े थोड़े बचा के बच्चा के दूध नहीं खिला पाबै छौ। अरे मारि दहीन चारो बगल से मिल के जान, वैसे भी महंगाई में जान मारिए रहल छै, तहूँ जान मारि दहीन। चल। सब जगह से जाने मारे पर लगल रहे छै। अब एते खर्चा की कम रहे, ऊपर से गैया गैया आनबे, आब ई अलग खर्चा। कमैते कमैते हमर रस चू रहल छै आ एकरा सबके दूध सुझै छै। चलो भाई ले आबै छियै गैये, एकर मन इएह छै तऽ देखै छियै जाके। हाँ। अरे कतऽ गेली रे? हाँ की बात छै बोलो। हमे दोसरो गांव जा रहल छियै, समझल ने? शाम तक लौटबो। दोसरो गांव? दोसरो गांव की कहि जाइ छौ? अरे वहाँ हमर एगो पुरनका दोस्त छै, ओकरा पास एगो भैंसिया छै, जाइ छियै देखै ले, जो पसंद उसंद आबि गेलै तऽ कीनी लेबै। कम से कम घर में बच्चा सबके दूधो खाय लए तऽ मिलतै, जे हरदम कच कच करते रहै छै। भैंस की जाइ छौ? हाँ। अरे बुआ भैंसिया, हम ई चाहे कहिया से हमर घर में भैंसिया दूध दही बच्चा के खाय मिले। बाप रे, भैंसिया के नाम सुनते बेंगवा जकना उछले लागली। जानै छौ भैंसिया जब एतै घर में दूध दही कमी नहीं रहते, जब दूध ढेर हुआ ते ने दूध का मलाई निकालबे और मलाई निकाली के हमरा माया कर भेजी देखे कि माँ भैंसिया नहीं छै। देख हमर दिमाग ने खराब करना है, समझल है? हमे जे भैंस किनबे उ हमर भैंस छिके, हमे अपनो जेबी से पैसा लगेबे, अपनो मेहनत वाला, ओहिमे में तोरा my मलाई खेतो, हैं? ओकरा देबे मलाई खाय ले। एगो मलाई ने भेजे पारे छै, उ मलाई हमर छिके, उ मलाई हमे खेबे, हमर बच्चा खेते, समझली? बस चुपचाप सुनि रहल छी, कुछ से कुछ बकबक करबा। हमर माँ मलाई खाइते खाइते देखबै के रोकै छै। अगर उ घुसट बुढ़ी हमरो भैंस के दूध के मलाई खेलको ने, ओकरा गर्दन पकड़े मोचारी देबो। सब मलाई जे छै ने ओकरा ठोठा सब अपने घर के राखि निकली जेतो। अभी तो मुंह बंद कर दे, आ तो कपार भंगतो। अरे नहीं करबे मुंह बंद, हम्मे तो कोई बुढ़ी के गल्ला में रस्सी बांधी के सगर गांव घिचले घिचले फिरबो, मार देबो ओकरा जान से जो मलाई भेजबो मार। ओ चल बहन की लग गए। ई मौगा पड़ोसी डेली डेली झगड़ा करते रहे छै, दोनों मौगी मूल हम जाइ छी सार के छोड़ा देबै, नहीं तो कहीं कान कपार भांग देतै। अरे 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 भैया, अरे इन्हें सुना। ना ना ना। अरे भैया तोरा की ले, एक तो हमरा मारिक मौगिन कुटी देलकै, ऊपर से तो भी हमरा घरक सब सामान तोड़ फोड़ के आ रहल छै, तोरा की भए गेलै? साहब तोरा भैंसिया ने तो कहै छै की करी लेके, कहै छै की भेलै तोरा भैंसिया ने हमरा 10 कट्ठा मकई चरी गेलै, आ तो कहै छै कि तोरा की भेल हन? इन्हें सुनो, इन्हें सुनो, रुको रुको, इन्हें सुनो। की बात करे छो भैया, हमरा घर में तो अभी तक एको गो भैंसियो नहीं छे, तोरा खेत केना चरी गेलै? देखो भैया वैसे खा गेलै जैसे तोरा भैंसिया के मलाई एकरो माया खा गेलै। भैया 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 सुनो सुनो सुनो, हम समझी गेलिए, समझी गेलिए, समझी गेलिए भैया कि तोरो कहे की मतलब छे। ठीक छे ठीक छे, हमें दोनों लड़ाई नहीं करबे भैया, तो आइ आप चल जा, सुन लो जा। देखला है, देखला है पड़ोसी कितना दिमाग लगा के अपना से झगड़ा छोड़ेलकै। अगर अच्छा मस्त भैंस बोले चलनी तो हम कथी झगड़ा करती। तोरा की लगे छे कि एते मार खेला के बाद हम भैंसिया आने जेबे? आय उ घुसक बुढ़ी के हम भैंस आनी के दूध का मलाई खा देबे? नहीं आनबे भैंस। हे भगवान, हमें इनो दूध खेला के बढ़िया उठावा में रह जेबे। आदमी को बीवी का गुलाम होना चाहिए, हर आदमी को।